करम परब करे वाला बहिन जकरा हमने जावा के माय बोला बोला कि नहीं, जबकि अपनी कुमारी है लेकिन ओकरा हमने जावा के माय बोल के संबोधन करा है। अरे कुमार काहे का हल्ला करा है? ए, तोर पर लगो गरम तोय हल्ला काहे करे है? तोर लगो हल्ला बकाय ना आता तोय पट्टू काट के खा तखन नहीं बोले गेले, अखन तोय बोल देना आए भीतर घर कटल तो मेहरारू नाच जाओ तो फिर बोले गेले ना एक सादा पाठू लागो तो मेहरारू नाच जाओ तखन बड़का बड़का पीस बना के खा के बोलल ए गरम परम तो नहीं लगो हल्ला मत कर जकर लगे सुने दे। ठीक है तोर खातिर कराओ बात अलग हो लेकिन तोने ना कर रहा है। ठीक है तोर तोर लंबी आयु खातिर करम कर रहा है, एक काम कर तो है तो परम कर जब बहन के लंबी आयु खातिर मांगो तोरा तो नहीं कर पाते तो कम से कम शांत रहो। तो आज करम परम मुख्य रूप से कुमारी बहन जकरा जवा के my हमने बोला हम जवा के my, यानी आज जे बहन एगो जवा के my बना लो से बहन एक दिन एगो छोवा के my बनतो बनतो कि नहीं। जवा के my बहन के ओकरा एगो सीख दला कि तोरा करम परम करना हो, कैसे करना हो, नियम की लगाए, नियम की लगाए, अनुशासन की लगाए, तरीका की लगाए, रहन सहन की लगाए, खान पान की लगाए, यानी आज ओकरा एगो ट्रेनिंग दियल जा रहा है कि जावा के my बन के तो ट्रेनिंग ले ले ताकि जब तो एगो छोवा के my बनबे उस समय तोरा ट्रेनिंग की जरूरत ना हो। जैसे अभी जावा के my यानी कुमारी बहन जे कर्म करा तो पिछड़ी गेला तखन की करतो 7 दिन 9 दिन या 11 दिन 9 गो नियम 9 गो 10 गो नियम दादी सब तोहनियो कर्म करला तो 9 गो 10 गो नियम के पालन कराते की नियम के पालन कराते कि चुलिया ना चिरतो। हाँ जितना पिछले नो अपने के पूछिया बोलतो चुलिया ना चिरतो, ई तो भई गेलो कुमारी बहन के नियम। काहे चुल ना चिरतो ना ऐसा हमने माना है कि अगर वो चुलिया चिरतो तो चुलिया एक बार हिंदे एक बार हिंदे एक बार हिंदे एक बार हिंदे तो पर जावा भी एक बार हिंदे एक बार हिंदे एक बार हिंदे आज आपस में फंस है ना। ई तो भई गेलो कुमारी बहन के नियम। जब यह बहनिया जावा के ना एगो छोवा के my बन तो तब की नियम है ना सभी जाना है नारका दिन तक एक एक लुगा में एक खटिया में पटा ऐसे करके चुलिया कब चिर ले, यानी एहन नियमवा जे नियमवा तो आज कुंवार के घरी कर ले, जे नियमवा तो कुंवारी हल तब कर ले कि हम चुल ना चिरबो 7 दिन 9 दिन 11 दिन, एहन नियमवा तोरा उस दिन भी पाले हतो जब तो एगो छोवा के my बन जेबे। सही लगे ना? एहन नियमवा तोरा उस दिन भी करे हतो जब तो एगो छोवा के my बन जेबे। ओकर बाद नियम की है कि ना जावा के बहिन सब जावा my यानी कुंवारी बहन सब करमती बहनिया अगर एकनी नहाए ले देखो बांध में नहा है, कोई जोरिया में नहा है, कोई नदी में नहा है, जे जहां नहा है तो नहाना दो प्रकार के है, या तो आगू तरफ से डिंगबाजू देना या तो पाछू तरफ से देना। लेकिन जावा के जे my हो पाछू तरफ से डिंगबाजू ना देना, काहे ना देतो तोहनियो जाना ही ना, अगर वो पाछू तरफ से डिंगबाजू देतो तो पर जावा भी ढह जितो गिर जितो यानी पीछू गिर जितो। ई तो नियम भई गेलै कुमारी बहन के कि तुम पाछू तरफ काहे नै नहाय रहली तो डिंगबाजी पीछू तरफ मने ओकरा हल्लू बोले हमनी हल्लू नहाल कि भाई हल्लू नहान त काहे नै कर रहली ना, ओकर मतलब ईटा है कि तो हल्लू नहाय तो ओकर जवाब भी पीछू गिर जितो ढह जितो। लेकिन जब यह बहनिया जब एगो छोवा के my बनतो उस समय नियम के कैसे पाला है ना सभी जाना हा ओकर गर्भ में ओकर पेट में बच्चा रहा है तो बच्चादानी में रहा है, अगर वो उस समय जब वो my बने वाला हो जब ओकर पेट में ओकर छोवा हो और उस समय अगर हल्लू नहाय तो पीछू होय के नहाय तो ओकर बच्चादानी घसक जाए। यानी आज अगर नियम के पालन करबी तो जावा सलामत रहतो और उस दिन अगर नियम के पालन करबी तो छोवा सलामत रहतो। तो इसलिए करम परम करवल जा है कि आज जावा सुरक्षित रहतो और काल छोवा सुरक्षित रहतो। आज अगर कोई हल्लू ना भी तो जावा ढह जीतो और काल अगर कोई हल्लू ना भी तो छोवा दाएं बाएं घसक जीतो तो बच्चादानी में प्रॉब्लम भ जीतो दिक्कत भ जीतो और ओकर असर पर बच्चा में है ना। ओकर बाद किए ना धीपल तातल पड़ल नहीं खेतो के नहीं खेतो हमनी नहीं जावा के my सब हाय पिचकी सब अभी नहीं खेतो की नहीं खेतो ना धीपल नहीं खेतो तातल नहीं खेतो पड़ल नहीं खेतो। ठीक ना? अब एकर मतलब की लगे ना, एकर मतलब लगे कि अगर बहनिया ना भी अगर धीपल तातल पड़ल खेतो तो ओकर जावा पड़ जेतो। ऐसे भी जावा करते रहे पत्थर पत्थर रहा पड़ जीतो गरम में गैल जीतो की भेतो। ये तो भाई के आज के नियम। अब आज के बाद जब वो एक my बनता है उस समय कैसे नियमों काम है न सभी हमनी जाना है कि जे खाना भीग जाए ताक जाए गोड़ जाए ओकर में कार्बन डाइऑक्साइड जम जाए। तब करिया रोटी में जे रोटी पकेते पकेते पड़ गेलो, कार्बन डाइऑक्साइड के जमा भए गेलो। तो सोभिन जाना अगर ना जाना तो जान ले हमनी एगो की करे, सांस ले है और सांस छोड़े है। सांस ले घड़ी हमने कौन सा सांस ले है? ऑक्सीजन। सांस की ले है ऑक्सीजन, छोड़ा की है कार्बन डाइऑक्साइड। तो धीपल दातल पड़ल में कार्बन डाइऑक्साइड भए जा है, और यदि कार्बन डाइऑक्साइड खेबी तो असर ककरा भेटो? तोर बच्चा के भेटो। इसलिए आज भी तोरा धीपल दातल पड़ल नहीं खाना हो, और जब तू एगो छोवा के my बने लगबी उस समय भी तोरा धीपल दातल पड़ल नहीं खाना हो, ताकि तोर छोवा के नुकसान ना हो। से खातिर इस जवाब परब एक तरह से एगो ट्रेनिंग लगो, एगो सीख लगो, एगो तोरा समाज एगो तोरा जानकारी दे रहा कि बेटी तो बड़ हबी तो तोरा करना की हो। इसलिए जवाब परब हमनी मनवाइए, धूमधाम से मनवाइए। और बाद देख ले जवाब परब में आरो एगो विशेष की देवो डांस। जवाब पर में की यार विशेष डांस, करम डांस। आप देख ले आजकल के तो देखा बहनियन खासकर की बोलियो, अब हमने एक बहन लगे लेकिन बोले दवा आजकल के बहनियन ऐसे डांस करातून, ऐसे करातून, हिप हॉप करातून, की डांस आई गेलो। अब देखो नया ऐसे करके नागिन डांस कर लागल हतून। लेकिन देख करम डांस के की फायदा हो से सुन ले। आज तो बहनियन ऐसे कमरवा पकड़तून, ऐसे उचकलतून, तो ऐसे करके ऐसे सांप ने उल्टे लगलतून देखा जाएगा तुमको के। लेकिन करम डांस के माने की लगेगा आधार पता, एक दूसरे के हाथ पकड़ के, अकेले भी ना, एक दूसरे के हाथ पकड़ के अढ़ाई पता के लगे करम डांस। और कैसा शरीर के झुकाई के। अब एक मतलब की लगे पूरा दुनिया में अगर मैं वैज्ञानिक रिसर्च कर ले, अमेरिका में एक संस्था चल रहा है डांसिंग फॉर बर्थ। बर्थ माने की भाई जन्म लेना और डांसिंग माने नाचना। देख अमेरिका में की भाई मालूम हो, जैसे कि अगर कोई लड़की जब वो my बने वाला हो, डिलीवरी के टाइम हो, हमने के यहाँ पे वो हॉस्पिटल दौड़ के जाओ कि अगर कोई बहन my बने वाला हो तो हॉस्पिटल दौड़ के जाओ जाओ। अमेरिका में भी अगर कोई my बने वाला हो तो हॉस्पिटल दौड़ के जब जा है तो पहले तो सब 4 लाख 5 लाख 10 लाख रुपया डॉक्टर फील है, और ओकर बाद ओकरा एगो कमरा में भेजा है, और वहां की करे मालूम हो ना ओकरा सुइया दे, ना ओकरा इंजेक्शन दे, ना ओकरा टैबलेट दे, ना ओकरा पानी चढ़वा, अगर डांस करे बोला। अब बता राजते ना दीदी एते ना कि मुहजारा डॉक्टर एक तो 5 लाख 10 लाख टका पैसा लले मारी भैया, और हमरा डांस करे के है, हमारे पेट में बच्चा है, हमरा डांस करे के है। कौन डांस? करम डांस। क्या मालूम हो वो जैसे जैसे 2.5 कदम आगू 2.5 कदम पीछू, शरीर के झुकैते शरीर के उठैते शरीर के झुकैते शरीर के उठैते, और जब पेट में बच्चा है ओकरा चीर फाड़ करे के जरूरत ना आता, नॉर्मल डिलीवरी से पैदा हो। अच्छा एक बात बताओ, करम परब की हमनी कर डाली है ना हमारे बाप के टाइम से शुरू भले कि हमारे आजा के टाइम से? बताओ तो आजा पर दादा जानकारी हो क्यों जाना कि कौन टाइम से करम परब आइले? अपने शुरू कर लो आज में अपर आज में अपर आज में क्या करना है कोई नहीं जाना, लेकिन इटा जाना कि उस समय स्कूल ना है, उस समय कॉलेज ना है, उस समय सिलेट ना है, उस समय कलम ना है, उस समय पेंसिल ना है। बताओ जिस समय कलम ना है, जिस समय कॉपी ना है, जिस समय स्लेट ना है, जिस समय पेंसिल ना है, जिस समय स्कूल ना है, जिस समय कॉलेज ना है, और हमने बाप दादा कितना होशियार हला कि विज्ञान के जाना हला, विज्ञान से सीधा संबंध हला कि करम परब शुरुआत करके गए। करम परब के डांस के मतलब लगो नॉर्मल डिलीवरी। अब देख लोकर में वो विशेषता है, एक बात हमेशा देख ले महीना के भी देखा, करम परब अप्रैल में भी भय सका है, करम परब नवंबर में भेटल है, लेकिन सितंबर ये जो महीना है ओकरो में देख ले कि करम परब के जरिए समय कैसे चयन करल गेल। एक बात बता दे, करम परब के समय पे भी गौर करिया, करम परब के समय में गौर करा भादर महीना के समय काहे कैसे भादर महीना। अच्छा एक बात बताओ, शादी जनरली माने ज्यादातर शादी कौन सा महीना में भेवे? मार्च अप्रैल। शादी ज्यादातर कौन महीना में भेवे? मार्च अप्रैल। अब बताओ जे बहन के शादी मार्च में भेलो, मार्च अप्रैल मई जून जुलाई अगस्त, यानी वो बहन अगस्त सितंबर आते आते अगर जे नियम लगे प्रकृति के 5 महीना 6 महीना के गर्भ हो गया, यानी करम परब के समय भी चुनल गया है जो भादर महीना, यानी जे बहन के शादी मार्च अप्रैल में भेलो, अगस्त सितंबर ऐते ऐते 5 महीना 6 महीना के घर उर रह गेलो। अच्छा एक बात बताओ, सब बचतो आपका 6 महीना बाद are के। पहला बहन हमेशा याद रखिए कि पहिल शादी रहबे कोई बहन के तो पहला कर्म अपन घरे के मनवा मनवा है ना, कारण की है कि पहला कर्म अपन घरे का मनवा है, ओकर बाद तक ना सभी बाप ससुरालिए कर्म मनवे लगलो, लेकिन पहला कर्म इसलिए वो घरे मनवा है कि ओकर शरीर से एगो नया शरीर के जन्म है। अभी अगर हमनी के एगो फोड़ा फुंसी भेवा तो हमनी 4 गो डॉक्टर खोजाए कि नहीं? हमनी के एगो फोड़ा भई गेलो, फुंसी भई गेलो, पिपरी काट गेलो तो हमनी 4 गो डॉक्टर घर घूर के आवे है। अब बताओ अगर शरीर से एगो नया शरीर के आविष्कार होता है तो ओकरा कितना दर्द कितना दुख भई सकल। तो इसलिए अब वो की कर ले, वो कर ले कि हम यहाँ से हमरा बाप घर जाते कहे नहीं कि स्त्री के दुख एगो स्त्री समझ सकल है, स्त्री के दर्द एक स्त्री समझ सकल है। अब तोहनी हटो सवाल करबे कि विधायक जी अगर ओकरा बाप घर अपन दुख शेयर करे खातिर आवे तलाय तो ओकर ससुर घर में सास हलै, ननद हलै, गोतनी हलै। एक बात बताओ 4-5 महीना में सास ननद सब अपना पटरी भे पारी ना भे पारी, इसलिए वो अपन बाप घर आवे है, चूंकि बाप घर में ओकर काकी है, ओकर भौजाई है, ओकर माँ है, ओकर संगी साथी है और ओकरा के सुनवा है कि हमरा ऐसने ऐसने लागल। इसलिए करम परब के टाइमिंग भी देख ले, करम परब में टाइमिंग भी रखल गया है, बहुत सोच समझ के रखल गया है कि मार्च अप्रैल में शादी हो गेलो, अब तो जाके सितंबर अगस्त आते आते वो बहन 5 महीना के गर्भ में गेलो। अब ओकरा आवश्यकता है, ओकरा जाने के है कि हमरा कैसे व्यवहार करना है, हमरा कैसे रहे के है, हमरा कैसे अपन बच्चा के दुनिया में लाना है। तो ओकरा ककरो बतबे अपन दर्द के तो बतेते ओकरा ससैया के, ससैया सब मेल ना रहल, 5 महीना भेले है तब वो अपन बाप घर आवे है और आके बतवा है कि हमरा ऐसे ऐसे लगा। इसलिए करम परब एकदम शुद्ध रूप से एक ऐसा परब लगाओ जब तक संसार ना।